परसा वे तो पूजे, नीतर इतरो भीड़ो थोड़ी वे, रात रा ऊंग आवे भाई। अरे। सभी लोग एक बार श्रद्धापूर्वक जयकार बोलते हुए बोले अजमल घर अवतार की। कतरा दनों जय बोले रिया? हाँ, जरे तो थोड़ा दोष नी है। मैं एक महीना बोल रिया, लेकिन मैं पियो आटे बोलन, थे फोकट बोले रिया, फर्क अतरो ही है। अरे, अरे। सर्वप्रथम हिंदवा संस्कृति रो निर्वाह करता एक निवण पद भजन प्रस्तुत कर रियो, तत्पश्चात भक्ति ने जिन प्रकार रो मेला रो माहौल है, उन प्रकार भक्ति ने आगे बढ़ाऊंला। धन्यवाद। निवण बड़ी संसार में, निवण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीस। अरे। नमे नदी रो गूंदलो, वो रेवे नदी के बीच। हे भाई, इतरा सारा लोग भेळा हुआ है, शायद आप मोने देखता होला, मैं आपने देखे रह्यो कि इनमें बड़ो आदमी कौन है। अरे। कुछ लोग कदी गलत वहम उठ जाए आदमी ने, के सा मोरे वेवाई जी खूब पियो वाला है के मोटा आदमी है। अरे। पइयो ती कोई बड़ो आदमी थोड़ी बन सके। अरे। या पद ती कोई बड़ो आदमी थोड़ी बन सके। अरे। बड़ा आदमी रो आइडेंटिटी बतायो, बड़ा आदमी री पहचान के निवण बड़ी संसार में और नहीं नमे सो नीस। अरे। जितरो आदमी बड़ो वेला, उतरो ही नरम भाव रो वेला, संत लक्षण रो वेला, मिलनसार वालो वेला, नमे न हालेला, झुके न हालेला, तो हजम लेणो कि वो बड़ो है। आदमी है। अरे। ने कलडो लकड़बुओड़ो हाले तो हजमणो के अन्ने पाड़े जरदो कोनी। अरे। कोरी टणकाई है। क्योंकि टणकाई रे माथे हाल गवर्नमेंट टैक्स थोड़ी निकालियो, आ तो करो जतरी आपरे बाप री है भाई। अरे। केवे भाई, निमण बड़ी संसार में, नहीं नमे सो नीस, और नमे नदी रो गूंदलो, वो रेवे नदी रे बीच। चौमासा री नदी आवे, आप देखजो बड़ा बड़ा हाईवे रोड तोड़ दिए, रेलगाड़ियां पलटी वे जाए, पुलिया टूट जाए, लेकिन नदी में जो छोटा छोटा झाड़का बणो रो नदी कोई नी बिगाड़ सके। अरे। क्योंकि नदी रो पानी आवे जर वे नीचा झुके और पानी जाए जर पाछा ऊबा वे जाए। खड़ा वे जाए। इन प्रकार दुनिया में कोई नमे ना ले, झुके ना ले, वरनो कदी कोई कुछ नहीं बिगाड़ सके। लेकिन नमेला कुण? अरे। खमा महाराज। निमे सो आंबो आंबली ने निमे सो दाड़म दाख। दाख। एरंड बिचारा क्या नमे, जोरी ओसी कहीजे साख। ए भाई, निमे सो आंबो आंबली। आप देखजो, आंबा रे माथे फल लागे, नीचो झुकेला। दाड़म रे माथे फल लागे, नीची झुकेला। एंडा रे माथे हकर आवे जर कदी यूं नमतो नी देख्यो, तेर तेर ऊंचो जाए। ने थोड़को उनाळू वायरो छूटे, भोगनो टूटे ने आगो पड़े। अरे। केवे भाई, निमे सो आंबो आंबली, निमे सो दाड़म दाख। दाख। एरंड बिचारा क्या नमे, ज्योरी ओसी कहीजे साख। साख। हेलो। अबे अपन लागियो के भाई नमतो ही मोटा आदमी वे जावला। कई जणा पछे काले हूँ खोंगा खोंगा ही जाला, पछे मोटा वे जावला। नहीं भाई, निवण निवण में फेर बताइयो महात्माओं। निवण निवण में फेर है न घणो नमे नादान। अरे। दगाबाज दूणो नमे ज्यूं शेर सीत रो कबान। ए भाई, दन में एक बार नमे तो बड़ो आदमी, दन में यदि दो बार नमे तो भी बड़ो। लेकिन दन में हात वेळा यूं कागड़ा है जी लटका लियो तो बड़ो आदमी नहीं है, वो दगाबाज है। जय हो। थोड़ो सावधान रहणो भाई, नमण नमण में फेर बताइयो महात्मा। वाह महाराज वाह। नरमाई रे कारणे और आरजू आकाशां जाय। अजी करड़ाई रे कारणे ओ पड़ियो भाटो ठोकर खाय। तालियां बजाएं एक बार श्याम जी पालीवाल के लिए सभी लोग। नरमाई रे कारणे और रज आकाशों जाय। जाय। आप देखियो, काले रात रा हवा हाली थी, धूड़ आकाश में गी। ये मोटा मोटा खंडा कदी उड़ता नी देख्या वेला, वे तो करड़ाई में वटी ज पड़िया रे। नरमाई रे कारणे रज आकाशां जाय और करड़ाई रे कारणे भाटा पड़िया ठोकर खाय। अबे नमवा रो विधान प्रावधान के हे मानव, यदि तू अपने आप ने मानव समझे तो अतरा जणों रे आगे थने नमणो हीज पड़ेला। पड़ेला। खमा महाराज। खमा। ये मूल कमल में, ए चेतन चौकी। अरे जठे गणपति आसण धरिया जी। सभी लोग दोनों हाथ उठाकर बोले रामसा पीर की जय हो। ए भाई, अरे मूल कमल में ये चारों ही चौकी। ये गणपति आसण धरिया जी। अरे आसण पूरे इडक होई बैठा। ए आसण पूरी इडक होई बैठा। ये जाप अजंपा जपिया वो साधो भाई, बिना रे भजन कुण तिरिया जी। अरे आदि अनादि निमण पद मोटो। ए आदि अनादि निमण पद मोटो। ये संगत संतां वाली करिया वो बीरा म्हारा। ए बिना रे भजन कुण तिरिया जी। पेलो निवण म्हारा, अरे मात पिता ने पेलो रे निवण म्हारा। ए मात पिता ने। पुत पुती पालन करिया जी। दूजो निवण इण धरती मात ने, दूजो निवण इण धरती मात ने। ये जिण पर पगल्या धरिया वो साधो भाई, बिना भजन कुण तिरिया जी। जी। अरे आदि अनादि ए निमण पद मोटो। आदु रे पंथे ए नमण पद मोटो। ये संगत संतां वाली करिया वो बीरा म्हारा। ए बिना रे भजन कुण तिरिया जी। हरि बोल। ओम सिया राधे। हे भाई, कवि लिख दियो के नमे सो बड़ो आदमी, लेकिन नमा रो विधान। अरे। पेलो निवण है मात पिता ने। आ बड़ा ती बड़ो मंदिर बना लो, अरे। उन्नी बड़ी प्रतिष्ठा करा लो, बहुत बड़ी भक्ति संध्या कर लो, अरे। यज्ञ हवन कर लो, पूजा पाठ कर लो, लेकिन जब तक माँ बाप री सेवा नहीं करी, तब तक आपरी प्रतिष्ठा अधूरी रह जाएला, मानव जीवन रा सारे कार्य अधूरे रह जाएला। अरे। क्योंकि पहलो निमण है मात पिता ने। अरे। इण हिंदू संस्कृति रो प्रावधान है। आप इतिहास उठा के देख लो, सरवण जैड़ा बेटा ऐसा हुआ जो माँ बाप री कावड़ लेने गंगा जी गया। अरे आजकल रा सरवण इतना सारा भक्त बैठा, एक बार वे लोग ऊपर हाथ करे जो माँ बाप री सेवा करे, हकीकत सेवा करे जको। वाह भाई, पूरो गोम। मैं तो बहुत बार सांडेराव में भक्ति करी हूँ। लेकिन अतरा श्रवण कुमार है देसावर रे देखीजे मने। हैं? ये आजकल रा श्रवण एड़ा हुआ जो घर री लुगाइयों लेन देसावर ही रिया। गिया भाई। वठूं ती मैसेज करे, मारे फैमिली ने हाथे मेलो, रोटियों रा फोड़ा घणा पड़े। जरा घरे वाई तू कुण, थारी माँ काढ़ी? पण करे कोई भाई, कलयुग रो जमानो है। छोरियों गी हावरे ने छोरा बुआ जुआ। जुआ। छोरियों गी हावरे ने छोरा बुआ जुआ। जुआ। अरे डोकरी के डोकरा ने ओपे तो हता जेड़ा ई बुआ। जोणे सबरी माँ तो हमें ज उतरी आवजी भाई। माँ बाप फोन कीधो है कि बेटा हॉस्पिटल आणो, तो अंग्रेजी में जवाब दे, नो नेवर, टाइम नी है। ने घरवाली फोन कीधो है तो बेटो जोणे बिजली रो थोबो रोपियो, हात दन नी उकले वठूं ती। देसावर जाए तो वठूं मैसेज करे, हम चले परदेस गोरी याद रखना। अरे। और कमरा में बैठी बैठी मिस कॉल करना। ओहो, जियो वाले फ्री में दीदी है बजा में कोई। पर भाई, पहलो निमण है मात पिता ने, उतबुत पालण करिया। अरे। अरे दूजो नमण धरती माता ने, उण पर पगला धरिया। अब तीजो नमण, हे, अरे तीजो निमण म्हारा। ए गुरां रे पीरां ने वीरा। तीजो रे निमण म्हारा। ए गुरां रे पीरां ने। ए सिर पर हाथिया धरिया जी। अरे चौथो निमण इण सत री संगत ने। चौथो निमण इण सत री संगत ने। ए जिण मरजादा ही सुधरिया वो साधो भाई। ए बिना भजन कुण तिरिया जी। आदि अनादि ए निवण पति मोटो। ए आदि अनादि निवण पति मोटो। ए संग संतां वाली करिया वो साधु भाई। ए बिना रे निमण कुण तिरिया जी। रिद्धि सिद्धि साउंड जोधपुर। ओम सिया। एक कवि लिखियो के गायों से ना उबरो, अरे। काम किया से पार। पार। हमारे एक बुजुर्ग भाई साहब मंच माथे आया था, वणे कि बोल बोल नी करणो, आपणे सीधा सीधा भजन ही गावणा। अरे। भजन गावणो जरूरी नी है, भजन ने हमजणो बहुत जरूरी। भजन यदि हमज में नहीं आयो नी, तो गावणो न रोणो बराबर है। देख लो, जब्बा भीना परा हैंगों रे। भजन ने हमजणो बहुत जरूरी है। गायों से ना उबरो और काम किया से पार। पार। और भजन करंता भूल गया, इसलिए आई जगत में आण। तीजो नमण गुरुदेव ने, जो आदमी ने दिशा गाइड करे, मार्गदर्शन करे और सत्य और असत्य री खोज करावे, उनको नाम है सतगुरु। अरे। तीजो नमण गुरुदेव ने, जणे हृदय उजाला करिया। करिया। और चौथो नमण इण सत री संगत ने, उण में जाइने सुधरिया। सुधरिया। कटे वटे लारे देखो मोटियार बीड़ियों रा भूखा काढे, जाणे कोई मद उतारता वे जी। अरे। घरूं के ना या जागण में जाओ। खमा। अब ये मेर कीधी रे म्हारा, अरे पूरे रे गुरुजी। अरे मेर कीधी म्हारा, ए पूरा गुरुजी। होय इंद्र ओलरिया जी। एक मरत बूंदा, ये बरसण लागी। ए इमरत बूंदा, इमरत बूंदा, इमरत बूंदा बरसण लागी। ये मानस सरोवर भरिया वो वीरा म्हारा। ये बिना निमण कुण तिरिया जी। अरे आदू रे पंथे। ए निमण पद मोटो। आदू रे पंथे। ए निमण पद मोटो। अरे संगति संत वाली करिया वो साधो भाई। ये बिना भजने कुण तिरिया जी। और अंत में, हो बिना पाळे भव ए सागर भरियो, बिना रे पाळे भव। अरे सागर भरियो। अरे घणा डूबा थोड़ा तिरिया जी। ये गुरु खीमजी माली लिखमोजी बोल्या। गुरु खीमण माली लिखमोजी बोल्या। अरे भूल भरम सब टळिया वो साधो भाई। ए बिना भजन कुण तिरिया जी। आदि अनादि निवण पद मोटो मोटो। आदि अनादि निवण पद मोटो। ये सब साधु संतों वाली क्रिया वो साधो भाई। ए बिना भजन कुणे, बिना निवण कुणे तिरिया।